Auzu billahi mineşşeytanirracim. Bismillahirrahmanirrahim. Class 6th subject Koshur. Peri बच्चों अस्सलाम अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू. तुई खोलियो पन किताब पेज नंबर करियो तुई 39 यानी 39. इजुक यह सबक छु हसन शाही खुहामी. तुई थयो तवज्जो पन्ने किताब कुन इस परो गोड यम सबक के अल्फाज छ बनकन दित यम जानने खतर करो इस कोशिश. तुई थयो तवज्जो गोडुक लफ्ज छ यत हकीम परगन चुकदर मोरिक तिब इल्म नजूम तवारिकदान पैमाइश. हकीम गो दाना ते वनोस परगन गो अलग चुकदर गो हमदर्द कंसन हमदर्द आसन मोरिक गो युस तवारिक लेखन युस तवारिक लेखान आस तमस वनान मोरिक. तिब गो युस जन इलाज करन ऊल आस इस वनान छु डॉक्टर. इल्म नजू युस जन तारकन हुन इल्म आस जानन. तवारिक दान युस जन तवारिक जानन आस जानन ऊल आस. पैमाइश गो जमीनुक पैमाइश करन जमीन मेनुन. खुहाम परगनस मन छु अख गाम यथ गामुर नाव छु यह छु बंडपोर पेट 2 किलोमीटर दूर. अते पेट छु वोलरस पेट ते नजर पेवान. वारियह काल ब्रोह ओस अते अख रुत शख्सा बसान दपान सु ओस श्रीनगर पेट आमुत. रुत हकीम ओस शायर ते ओस अरबी ते फारसी जबान ते ओस जानन. लूकन ओस इस्लामच तालीम दिवान. प्रथ सात ओस रज काम करान. नाव ओसुस हाफिज गुलाम रसूल शेवा. पीर गुलाम हसन शाह ओस रितिश शख्स सुन निचू. सु ओस अथ गामस मन 1833 ईस्वीयस मन जामुत. यहोय बन्यो पत मशहूर तवारीक दान हसन शाह खुहामी. खुहामी परगनुक बस्कीन आसन मख छुस नावस सद खुहामी लफ्ज वटन आमुत. हसन शाह ओस लोकचार पेठे दाना तो जीरक. परनुक ओस शौक सु ओस सोरे वक परनस लेखनस लागान. तेम पर तम सारी इल्म यम तम जमान जरूरत मान यवान स. दीनी तालीम परन इल्म तिब पुरन इल्म नजूम पुरन अरबी ते फारसी जबान हेचुन. हसन शाह खुहामी सुंद वक्त ओस येते रणबीर सिंगुन राज. वजीर पन्नू ओस गवर्नर
لوٗکن سۭتۍ اوس ناکار ورتاو سپدان حسن شاہ خُیامی سوٗز مہاراجس اکھ چِٹھۍ اتھ منٛز اوس لوٗکن ہُنٛد حال لیوٗکھمُت چِٹھۍ پٔرِتھ بدلوو مہاراجن وزیٖر پنُن أتھۍ وقتس منٛز آو لارن صٲب کٔشیٖر سُہ اوس سٮ۪ٹھاہ رُت انگریز افسر تٔمۍ روٚٹ حسن شاہ پانس سۭتۍ زمیٖنس پیمٲئش کرنہِ ووٚتھ سُہ پرٛٮ۪تھ جایہِ یِتھٕ پٲٹھۍ کٔرۍ تٔمۍ لارن صٲبن کٲشِر زبانہِ تہٕ کٲشرٮ۪ن ہٕنٛز سٮ۪ٹھاہ زان حسن شاہ اوس پنجاب تہٕ افغانستان کٮ۪ن طرفاتن تہِ پھیوٗرمُت اتہِ اوس تٔمِس واریاہن بُزرگن سۭتۍ مُلاقات سپدمُت باقٕے پرو انشاء اللہ صُبحس باقٕے وسلام